रीना। आई जी, आई जी। उरै नै आ एक बार। हाँ, हाँ। के बात है, दिमाग दुमाग चाल गया तेरा? कुछ हो गया के जी? के है यो, देखिए एक बार, न्यूए धोया करे कपड़े? ए, खोपड़ा नै खोल ले, दिमाग नै खोल के काम कर लिया करे। वो कल आपके कपड़े हाथ तै ना धो पाए जी, वो मशीन में गेर दिया था। ना क्यों धोवै हाथ तै, टूट जाएंगे, है ना? ये न्यूए बढ़ा बढ़ा मोटे मोटे कर राखे हैं, खा खा डांगर की ढाल चलती जा सारा दिन। न्यू भी क्यों बोलण लाग रहे हो आप? काम थोड़ा कोनी होता, बहुत घणा काम हो जाए एकली नै, डांगर ढोर का भी, घर का भी, सारा। जे हमारी मशीन चला दी थी कल मन्नै। हाँ, तै एक काम करण आली बाई है ना, और तो दुनिया कै बहुआं कोनी रही, ना किसे कै लुगाई घर नै, एक तै प्रथा करवा के मेरा इज्जत सी करा राखी तन्नै। सुणान क्यों लाग रहे हो आप? बुरशट तो और भी धोई और प्रेस करी और धरी। तन्नै एक बात बताऊं, मेरा इसा ब्याह होया तेरे गैल, मेरी जिंदगी खराब हो रही है। भाई, जिंदगी तेरी तेरी कोना, पूरा परिवार की खराब हो रही है। बेरा नी किस घड़ी में आई थी। मनहूस है या, शकल की ना सूरत की ना। तू खड़ी खड़ी ना देखे, ना प्रेस कर राखी कपड़े के। के है यो? तो इस इस के कोनी कर राखी, तो कल ए धोए थे। इस इस के प्रेस कोनी कर राखी, दूसरे कपड़े देख ले ठा के एक बार। ए बैंडा दिमाग की, कितने पल्ले पड़ी गेड़े। कोई काम ढंग तै नहीं होंदा तेरे पे। ना जी, अलमारी में घणियां बुरशटां प्रेस करके धर राखी है, जोन सी कहोगे वा ए दे दूंगी काढ के। बताओ कौन सी पहरोगे? है ना, उन्हें तो छोड़ दे, और या ही पहर के जावैगा मेरा भाई, या ही धो के प्रेस करके दे पे। हाँ, इसका बाप की कंपनी है, वा इंतजार में बैठे रहेंगे कि म्हारी छोरी बुरशट धो के देगी, बटेऊ नै प्रेस करके देगी, जब वो पहर के आवैगा। 10 मिनट दे दो, ये हाथ के मैं तन्नै है ना देण आला हूँ 10 मिनट। अरे वे टिक्कड़, तन्नै शर्म आवै के थोड़ी बहुत है? उन्हें कम से कम किसी कागज में लपेट के गरम गरम करके धर दिया करे, वे ठंडे होए पावैं, बासी होए पावैं, बहुत चीज ने। घर में देखा तो कोना कि मैं क्यां में लपेट देगी या? 2 दिन हो गए आपने। अनपढ़ गंवार किते की, क्या इसका सुर कोना के? सुर? अपना सिखाया तेरा माँ बाप ने। अरे वो सिखा देते तो घर कोनी बस जाता, किसका ढंग है? मन्नै तो शर्म आवै है बाहर लिकड़दे हाण भी। भाई, तन्नै के शर्म तो मन्नै आण लाग रही है, गली में लिकड़ां जब कोई किसे भुआसा लिया है। वैसे इतना लंबा ठंडा छोरा था, इसी तिसी करके धरती छोरा। देख, आंसू टपकाण लागी भरड़ भरड़ इसका। क्यों सवेरे पहले प्रसाद ले है मेरे पे? तो जी 2 दिन हो गए, आप तो कहो तो थी वो फोल्डिंग पेपर खत्म हो रहा है, ले आई। अब मैं लेके आऊंगा के सारी चीज? तो मैं लेण की जाऊं? घर में भी मंगा सकै है, या भी सै घर में, माँ भी सै, बाबू भी सै। मेरे तो बोल जाया है, मेरे तो कांटे लगे हैं। तेरे तक तो जी लिकड़ जाएगा इसका, छोटी हो जाएगी, बोल लेगी तो दीदी कह देगी तो। राजी कोना अगली मना तो घर तक काटण हो रही है। ये अगर मसाले आंसू नीचे बंद कर ले, नहीं एक में है ना सारे ऊपर जाएंगे। यही तो कमी रह रही है भाई, अगर सवेरे सांझ नै इसकी आरती होती रहे ना, तो ये भाज भाज के काम करे। इसकी आरती तो मैं इसी तार दूंगा। फिर वाह बात सै, सवेरे पहले सारा दिन खराब जागा मेरा। टिक्कड़ थाप दिया कि नहीं? बणा राखी भाई, जिसी बणा राखी, ले जा, जा तो। तड़कै ना बणाण दे इसनै, मैं देखूंगी। अब ये बेशरम हो रही है, ये बात है, एक बार कही तेरा समझ में कोना पड़ती के, हैं? काम में लग रही थी, सुन। काम में लग रही, के काम करे तू इसा? घेर में तो आई थी मैं। तो घेर का काम जरूरी कितना है? तन्नै नू बेरा कि मेरा भाई ड्यूटी पर जावै है, रोटी नहीं बणा सकती तू? सारा दिन पड़ी रहेगी भैंस की ढाल पसरी अड़ै। तड़कै तै ना रोटी बणा दिए टाइम पे, और ये कपड़े इब्बे धो दिए, नहीं तो मैं बता दूंगी अड़ै। हाँ, तू के सुणै है? सुण तो मैंने सारी ली बेबे। भाई भाभी की लड़ाई में सलाह करवाने की जगह जो तू आग में घी डालने का काम कर रही है, ठीक नहीं कर रही बेबे तू। के सही है और के गलत है, वो मन्नै बेरा है, और मन्नै करणा जो करणा है, ठीक सै? फालतू मन्नै बोलै। तू छोटा है, छोटा बण के रह। तू पढ़ाई कर ले अपनी, घर का काम में ध्यान ना दे। मैं तो पढ़ाई कर लूंगा बेबे, पर ये जो चलने लग रहा है ना, एक दिन इससे घर का नाश जरूर हो जाएगा। किम्मे ना होवै, जब नाश करण आ रही भाई, उसकी गलती ना दिखती तन्नै। वो पूरे दिन काम में लगी रह है, सबको दिखे है, खामखा ही ताने मारे जा हैं उस पर। कौन ताने मारै है? ताने खाण के काम करै है अगली, और तू इतनी क्यों मेर लेण लाग रहा है? बेबे, मैं कोई मेर नहीं लेता, मैं तो कॉलेज में जा रहा हूँ, पर मैं कह रहा हूँ तो जो कॉलेज में जा तू, फालतू मन्नै बोलै। यो रहता दिखै है, आधा खराब जागा। पढ़ाई पर ध्यान ना रखता, कौन के करण लाग रहा है, ये फालतू की बकवास करेगा। हम तो आओ, तुम थोड़ी बहुत खराब करके रखे। क्या हो गया रे? क्यों गुस्सा में हो रहा है? माथा में देख क्या बल पड़ रहे हैं? माँ, नू पूछ के कोनी होया। इस घर में आऊं ना, जी घुटा मेरा आते। ये ब्याह, ये झूठी रीति रिवाज, कोई लेना देना नहीं है मेरा इन चीजां ते। नाश कर दिया मेरा तमने। बेटा, इसी के बात होगी, किमे बताओगा जिबे बेरा लगेगा। माँ, मेरे तो एक बात कोनी समझ में आ री, मैं मेरी किस्मत ने कोसूं अक मेरा बाप की जिद ने। एक बार भी उसने नू कोनी पूछी कि तेरी पसंद के है। मेरी जिंदगी खराब करके धर दी, या अनपढ़ ठेला पल्ले लगा दी मेरे, बता। बेटा, बहू भले घर की छोरी सै और उसमें किमे कमी कोनी, और न्यू करेगा ना तो घर बर्बाद हो जाएगा, उजड़ जाएगा। बहू पेड़ां के ना लाग रही मेरा लाल। तो माँ, बस भी कोनी रह्या यो घर, कपड़े तक उसने धोणे नहीं आंदे, प्रेस करने की कहूँ वे उस पै होती कोनी, रोटियां कहूँ तो रोटियां ने इस ढाल दे दे, वे बासी पड़ी रहे। के करूँ इसका मैं? छाती मार लूँ के इसने? सारे काम करने आवे, और एक आधी बात ना अपनी लुगाई के धोरे बैठ के ना दुख सुख पूछे, समझावे, उसने न्यू बतावे कि यो काम न्यू नहीं, न्यू करना सै। आधा दुख बंड जा, घर सुरग बन जा करे बेटा। तू तो ले झेली कर पट मेली। हाँ, सही बात सै माँ, तन्ने तो वाए दिखे जा है, उस्से की साझेदारी ली जा। या जिंदगी कितने दिन जीनी पड़ेगी मन्ने? बाबू की जिद ने है ना, मेरी जिंदगी खराब कर दी। अरे, सब माँ बाप न्यू चाहवे हैं कि अपना बेटा ब्याह दूं, आगे वंश वेल चालेगी और बराबर का हो जाएगा। तू तो जमा ए स्यान कोनी मानता तेरे बाबू का। माँ, स्यान के मानूं, अगर मैं मेरी पसंद तै ब्याह करता ना, तो आज सुख तै जिंदगी जी रहा होता, या जिंदगी कोनी जीनी पड़ती मन्ने। माँ बाप कोई बुरा ना चाहवे। तू एक काम कर, सारी बातां ने भूल के अपना घर बसा ले, ठीक रहेगा, जिंदगी बार बार ना मिले। आ गई मेरे समझ में, मन्ने के करना है। इब तक मन्ने जो करया है ना, थारी परमिशन तै करया है, पर इब जो होगा ना, सब मैं मेरी मर्जी तै करूंगा, मेरी जिंदगी मैं अपने तरीका तै जीऊंगा। तू पागल हो रह्या के बेटा? इसी सीधी साधी बहू ना दीवा लेके टोहो तो भी ना मिले। दिखण लाग रही है माँ वा, दीवा लेके टोही कोनी वा तमने, वा मोमबत्ती चसा के रात ने यात्रा करी जब मिली है वा। तू तो भाई एक बात की चार बात कह के पैंडा छोड़ दे। मन्ने तो न्यू लागे है कि हमने तेरा ब्याह करके बहुत बड़ी गलती कर दी। हाँ, तो गलती तमने करी है ना माँ, तो तम भुगतो, मैं क्यां खातर भुगतूंगा? विक्की अपनी जिंदगी अपने तरीका तै जीऊगा इब। अपने तरीके तै जीऊगा मतलब? मतलब यो है माँ, इसने मैं एक घड़ी भी इस घर में कोनी राखूं, सीधी बात या है। बेटा, ये कित जाओगी? मेरी ओर तै कित्ते जाओ, कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो। देख बेटा, हाथ जुड़ा ले, अर ना ब्याह शादी ना सात पीढ़ी की नीम धरोड़ी हो है, न्यू नहीं करया करे। तेरे फेरे लेके आई है वा, मोल की ना ले आई। तो माँ, मैं भी हाथ जोड़ू हूँ, ना मन्ने इसी बन्नो की जरूरत, और ना मैं बिना प्रथा के रह जाऊंगा। बस, बहुत जबरदस्ती हो ली मेरे गैल। बेटा, सुन तो तू, विक्की। हट ले माँ, बस। अरे, मेरी बात सुन के जा, बहू ने तोड़ेगा के पैर ने? देखे, हे भगवान, इसमें तो गुस्सा भी तीन गाड़ी भरया सै। न्यू नहीं देखा है कि आगे मैं खड़ी सूं। कद सद्बुद्धि देगा राम इसने। बहू में इसी कोई कमी ना लागदी। घर का बारवा गेरै नी, काम देश का करे, मुंह उठा के कदे उल्टा जवाब देवे नी। हैं, मन्ने तो कदे मुंह उघाड़े भी ना देखी, पर इस छोरे के बेरा कोनी, क्यां तै पसंद कोनी। रीना बेटी, मुंह ना फेरै, मैं देख ली तू रोवे है। माँ, न्यू थोड़ी होया करे। कित कमी छोड़ो, मेरे तो न्यू ही कोनी समझ में आ रही। बेटी, तेरे में कोई कमी कोनी, बस उसे के समझ में कोनी आवे। समझ जाएगा आस्ते आस्ते। कद माँ? समझ जाएगा बेटी। समझेगा? कदे तो पानी पींदे पींदे नाज का कसावेगा। एक बात बताऊं, विक्की बोल का ही बेड़ा है, पर दिल का बुरा कोनी बेटी। उसके भी ठोकर लगेगी एक दिन, और उसने भी न्यू बेरा पटेगा कि बहू में के के गुण सै। माँ, रोज रोज टूटन लाग रही हूँ मैं, भीतर भीतर खत्म होने लाग रही हूँ मैं। लुगाई ने हिम्मत नहीं तोड़नी। लुगाई तो घर की लक्ष्मी हो है, और लक्ष्मी जिसके घर में रहो ना, उसके घर में टोटा होया करे बेटी। तू हिम्मत रख, मैं तो तेरे साथ सूं, हम तो तन्ने कुछ ना कहंदे ना। ना, थारे तै कोई शिकायत कोनी, शिकायत तो अपने आप पे तै हो रही है मन्ने। ना बेटी, ना शिकायत कर, जो लिख्या हो ना, वो बीत के रहे, और फिर तू साबत रहेगी ना, टूट टूट के संभलेगी मेरी बेटी, ठोकर ला लागे और संभलेगी। रो ना जी। रेखा, कितना टाइम लगा दिया तन्नै आण में यार। तन्नै बेरा है ना, तेरे बिना मेरा एक एक पल जीना मुश्किल हो जा है। मन्नै इसा महसूस होण लाग जा है, कोई मेरे दिल पे पत्थर फोड़ै है, अर तेरी आंख्यां में जब देख लूं ना, तो जी भर के सांस ले सकूं। इतनी मीठी बात करण लाग रहा सै, पर इन मीठी बातां तै काम ना चले विक्की। तेरा प्यार मेरे खातर जब साबित होगा, जब दुनिया के स्यामी तू मन्नै अपनी बना लेगा। रेखा, तू मेरे दिल की राणी है, और राणी जिंदगी भर साथ निभाया करे। मैं सिर्फ एक अच्छा टाइम का इंतजार करूँ हूँ। यार, पता है, घर नै रोज कलह होई रह है, किमे न किमे झगड़ा होया रह है। या मेरी लुगाई है ना, क्यां ए कर्म की कोनी। हर एक आदमी नै के चाहिए? सिर्फ प्यार, और वो मन्नै तेरे धोरै आके मिला है। तो विक्की, म्हारे घर के मेरे खातर रिश्ता टोहण लाग गए। मेरा बाबू नू कहवै है कि मैं तेरा ब्याह करूंगा, पर मन्नै भी साफ साफ कह दी अक विक्की के बिना मैं ब्याह कर लूं, इसा हो सकै है? अर तू भी साफ साफ बता दे, मन्नै अपणावैगा अक मैं अपणा कोई और रास्ता देखूं? रेखा, तन्नै या बात सोच भी किस तरह ली कि मैं तन्नै छोड़ दूंगा? तन्नै बेरा है, इसी बात करे है ना, जब मन्नै इसा लागे है, जणू मेरा जी लिकड़ेगा इब्बे। के घर आली की बात करे है, छोड़ उसकी बात, वा तो सिर्फ नाम नाम की है, उसनै कोई मतलब कोनी मेरा प्यार तै, ना उसनै मेरी जिंदगी का मतलब। तो विक्की, कब ताईं हम न्यू छुप छुप के मिलांगे? मन्नै भी तो मान सम्मान चाहिए, मन्नै भी तो तेरी दुनिया का हिस्सा बणना सै। अर छुप छुप के मिलण तै चैन तो मिले है, पर सुकून नहीं। तै के सोचे है, मैं रह लूंगा तेरे बिना? के सोचे तू, जो एक एक सेकंड निकले है ना, मेरा जी जाणे जिस तरह निकालूं मैं। रात नै सोऊं तो दिमाग में तू चाले जा है, उठूं तो किते जाणे का मन कोनी करे है, बस नू जी करे है कि रेखा धोरै चल जाऊं, उसतै प्यार भरी बात करूं, उसके धोरै बैठा रहूं, उन्हें देखता रहूं। अर तू ये बात करण लाग रही है, इसतै बढ़िया तो जहर ल्याके गोली दे दे मन्नै। कि बस एक या बात रह गई थी। तू तो चाहवै न्यू है, मन्नै पूरी जिंदगी सुख ना मिले, दुखमय जीवन काटूं मैं। तन्नै सुथरा ढाल बेरा इस बात का, मैं तेरे बिना एक पल नहीं जी सकती, अर फिर भी तू इसी बात कहवै। तो के करूं रेखा, मैं मजबूर हूं मैं यार। और जिस दिन भी मेरे हालात सही हो गए ना, उस दिन मेरी जिंदगी की राणी होगी तू। तेरा हाथ पकड़ के सबके स्यामी बैठ के फेरे करूंगा। कोई फर्क कोनी पड़े फिर मेरे, कौन अच्छा है, कौन बुरा है। विक्की का वादा है तेरे तै, मरते दम तक तेरा साथ निभाऊंगा मैं। विक्की, मेरी आत्मा पे तो तन्नै कब्जा कर ए लिया है, अर मैं तेरा मरते दम तक ही साथ निभाऊंगी। पर जब तू पाछे ना हट गया ना, तो चुप बैठणियां में तो रेखा भी ना। किसी बात करे है यार, पाछे कोनी हटूं मैं। जब तक मेरे भीतर सांस है ना, जब तक मैं तेरे साथ हूँ। बस तू खुश रहे जा मेरे साथ। तन्नै अगर दुख हो गया ना, तो मेरा जीण का कोई फायदा कोनी। छाती ठोक के लेके जाऊंगा तन्नै, चिंता ना करे तू। बस मन्नै तेरे तै यही उम्मीद है, अब तू मेरा साथ कदे ना छोड़े। हर एक दिन मन्नै जरूर दुनिया के स्यामी अपनी बनावैगा। मैं बोल दी ना, तो यह बात पक्का होगी, चिंता ना करे। अरे के बात भागवान, के हाल बना राख्या सै यो? मन्नै लागै सै आज फेर घर में तूफान आ खड़्या करया सै उसनै। हाँ सेना, आज फिर विक्की नै रीना गेल रोला दंगा कर दिया। हाँ, इतनी जली कटी सुणावै है, म्हारे बरग्यां का भी न्यू कालजा हालै, और उसनै शर्म ना आवै। और तो और, वो तो आज न्यू भी कह गया है कि तुमने मेरी जिंदगी बर्बाद कर दी, किस्मत तोड़ दी तुमने मेरी, मेरे अब ऊपर ने कोनी मेरा पल्ला बांध दी। किस्मत, उसकी किस्मत? अरे किस्मत तो उन्नै म्हारी फोड़ दी। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी में पैदा होया था मेरे घर में यो। अरे इतनी लायक बहू सै, दीवा लेके ढूंढांगे जब ना मिले। कितना अच्छा परिवार, अरे कितना मान सम्मान करे वो म्हारा, हैं? छोरे के तो बेरा ना पां तले के आ रहा है भाई। रोऊं नहीं तो और के करूं सेना, तुम तो बाहर निकल जाओ, पर मैं कड़ै जाऊं, उस बहू नै रोंदी देखूं ना, कला टूक रै ऊपर आंसू, एक मिनट भी आंसू नहीं सूखण देंदा ओ छोरा उसका। बेरा नी कौण से जन्म का बैर हो रहा है। धणी बीर की के न्यू लड़ाई होया करे। होया कोई महीने 20 दिन में, साल 6 महीने में कह्या सुणी हो जा। पर ना। स्याणी, जब मैं खेत में ना जांगा, तो खांगे के? घर में कद ताईं बैठा रहूं मैं? आज तै पहल्यां मन्नै बस बड्ड्यां तै सुणी सुणी थी, आज अपणे घर में देखण लाग रह्या हूँ। न्यू कह्या करता दादा, अच्छों के बुरे होत हैं मिट जाते हैं वंश। हिरणाकुश के प्रहलाद भगत होया, उग्रसेन के कंस। देख, म्हारे घर में यो किसा कंस पैदा हो गया। के बताऊं बड़ा, दुनिया के घर उजड़ते देखे भी, न्यू सोचा करते, इनकी बहू में कमी होगी, इसकी सासू में कमी होगी, पर इब अपना घर देखा ना, तो मन्नै डर लागे, मेरे पै उजड़ता ना देखा जा छोरा का घर। अब माँ सूं, एक माँ दुख सुख पाके अपनी औलाद नै पाले है, और वा न्यू चाहवे है कि मेरा बेटा रांधी दुनिया ताईं बसे, मेरा लहू बळे, मेरे तै ना देख्या जा स्याणा। बस, रो मत तू। जब तू माँ सै ना, तो मैं भी बाप सूं। आज उसतै मैं अपने तरीके तै बात करूंगा। के तो वो लाइन पै आ गया, ना तो फिर उसनै मैं बताऊंगा। अगर तू बेटा सै ना, तो मैं बाप सूं, और बाप बाप होया करे। जा, पाणी दे मन्नै एक गिलास तू। हाँ महाराणी, यो पाणी देण तो बैठ गई, यो भी ढंग तै कोना दिया गया तेरे पै। अरे इन बातां तो छोड़, गेर दे इस बोतल नै तो। ये बर्तन न्यू मांज्या करें के? इस पतीला का हाल देखिए, देख इसनै न्यू मांज्या करें के? कोई बात ना, मैं फिर मांज दूंगी। तो एक बार में ना मंजता तो दोबारा मंज जाएगा तेरे पै? कोई काम तो ढंग तै कर लिया कर तू बेलखणी। यो माँ नै ना चूल्हे पर धर दिया था, जद काला हो गया सुनीता। अपनी गलती, मेरी माँ कै सर भांडा मत फोड़ै, ठीक सै? न्यू कह दे मेरे पै कोना मंज्या यो। न्यू ही तो सवेरे तेरे पै कपड़े ना धुए ढंग तै, our new ही भी ये बर्तन ना धुए। अरे कोई काम तो ढंग तै कर लिया करे, जो शाबाशी लेण का काम हो जा। तो मैं पूरी कोशिश करूँ, शिकायत का मौका ना दूँ, इस घर की लाज नै बचाण की पूरी पूरी कोशिश करूँ, फिर भी बेरा ना क्यों किते ना किते कमी रह जावे। मैं ध्यान रखूंगी आगे। ये शरीफ मुंह बनाण लाग रही है, जितनी शरीफ बणन लाग रही ना, उतनी शरीफ कोन्या तू। सूधी छिपकली, इस ढूंढ नै बसावैगी कोना बसावै, न्यू बता दे पहले तो। सुनीता, बसाण तो लाग रही हूँ, करण तो लाग रही हूँ काम। न्यू तो न्यू काम करया करें के? तो तू क्यों करम फोड़ दिए तन्नै म्हारे? तो ये मांज दूंगी, इतनी इतनी बात क्यों सुणाण लाग रही है? इन हाथां पर मेहंदी तो ना लाग रही, हैं? ये खा खा के भैंस की ढाल तू झोटी की ढाल पड़न लाग रही तू। मेरा जी तो इसा करे तन्नै दे दड़ दूं अड़ै। पर मन्नै शर्म आवण लाग रही है। छोटी है तू मेरे तै, भाभी हूँ तेरी। भाभी, और तू? थोड़ी बहुत तो शर्म बरत ले सुनीता। मेरे तै फालतू में ना जुबान लड़ावै, बता दी मन्नै। काम पर ध्यान दे लिया कर तू। जबान फोड़न लाग रही, इन हाथां चला लिया कर जो घर का काम हो जाए ढंग तै। गोड्डे पे भी ना बैठती, काम ए करे जाऊं सारी हाण, फिर भी तू कहण का मौका ना छोड़। काम ए तो ना करती तू, बात तो या है। बस कर बेबे, एक आदमी के पीछे इतना पड़ना ठीक भी नहीं होया करता। भाभी सारा तो घर का काम करे और फिर भी तू उसे ताना मारने में कोई कसर नहीं घालती। अरे वाह, मान गए भाई तन्नै। एक काम कर, पढ़ाई छोड़ के ना इस भाभी की गुलामी करनी शुरू कर दे तू। गुलामी करण की के बात है बेबे? सुबह भी देखा था मैं, जब कॉलेज जाण लग रहा था, भाई भी तू भी इसके सिर चढ़े रहे हैं। तन्नै और कोई काम कोन्या है? एक बड्डा के बीच में टांग अड़ानी जरूरी होवै तन्नै? मैं बात करण लाग रही हूँ ना इसतै। तो बड़ों को समझ होनी चाहिए बेबे कि कहाँ क्या बोलना है। तू अपना काम धर कर, चल निकल ले आड़े तै। तेरे तै कई बार समझा दिया, फालतू में ना बोल्या कर तू। राहुल, रहण दे देवर, इसमें किसी का कोई खोट कोनी। सारा रोला मेरे कर्मां का हो रहा है। मेरे नसीब में यो सब किमे लिख रख्या है, तो कोई क्यूकर मिटा सके है? तू भी बुराई क्यों लेवे मेरी वजह तै? क्यों सुणन लाग रहा है? जा, चल्या जा भीतर। नहीं लेता भाभी, मैं तो बस सच बात कहूँ। ओ सच का देवता, रहण दे, इतनी सच बोलना भी ठीक ना है। के तो चुपचाप जाके पढ़ाई कर ले, नहीं और रैपटा मारूंगी मैं तेरा, बहुत देर होगी मन्नै सुणती हाण। और आज आ जाण दे विक्की भाई नै, सारी बात बताऊंगी। मैं तो पढ़ाई कर लूंगा बेबे, पर याद रखिए, इस घर का नाश करवावेगी तो। नाश? के फालतू बोल्या करे तू इनकै आगै, हैं? कोना छोड़ैगी तू फालतू बोलणा? मन्नै तो न्यू ए कही है, चला जा, क्यों बोलण लाग रहा है? बोलण लाग रहा है। मांज दे, मांज दे। ये तो इस टोपी नै मांज दी ना, तन्नै मांज दूंगी मैं। एक मिनट। तेरे तै कितनी बार समझा राखी है, तू मेरे स्यामी ना आया करे। मन्नै तेरा थोबड़ा पसंद कोनी, हजार बार कह ली। ठा के गिलास आई सै, हाड़ पाट रहा है मेरा। हंसी आवती आपने, के हो गया जब पानी ले आई तो? मंगाया था मन्नै, ऑर्डर दिया था मन्नै, कोनी दिया ना? मन्नै कोनी दिखदा के किस टाइम पे किस चीज की जरूरत है। जीवन साथी हूँ आपकी, न्यू क्यां तै बोल्या करे सारी हाण। एक बात बताऊं तन्नै, हैं? हिंदी में समझा दूं या इंग्लिश में समझाऊं? जब तेरे तै हजार बार न्यू समझा राखी है, ये 24 बज रहे हैं तेरे चेहरा पे, इस पे थोबड़ा पे, इसने लेके मेरी आंखां के स्यामी ना आया कर, नहीं ना फोड़ दूंगा। ना मन्नै हिंदी में समझणा, ना मन्नै इंग्लिश में समझणा, प्यार तै समझा लिया करे। क्यां का प्यार है? कौन सा प्यार है? माँ बाप लिया इस घर में आगी, इसते फालतू कुछ नहीं है मन्नै। तो इब तो एक रिश्ते में बंध रहा ना, निभा ले उसने अच्छी तरीके से। कौन सा रिश्ता बंध गई? मन्नै कद कह दी तेरे तै कि तू मेरी लुगाई सै? सात फेरे लिए आपने अग्नि के स्यामी, वचन भरे हैं आपने भी और मन्नै भी। अच्छा, बुड्ढा बुड्ढी ने कह दी कि ठीक सै इनका ब्याह करावां, हाथ पकड़ के घूम लिए तो तू मेरी लुगाई होगी। पूरे तो मानूंगा ना, जब मेरी लुगाई होगी, उसतै पहले कोनी बने, ठीक सै? हाँ, तो के करूँ इसा मैं, जिसकी वजह तै आप मान लो मन्नै? इस घर ने छोड़कर चली जा आड़े तै, यो कर ले तू। जो मेरा तन्नै छाती पर राखी सै ना, उसका पैंडा छूट जाएगा। इसा तो मैं कुछ करती भी कोनी। याए तो दिक्कत सै कि मैं कोनी करती, जा किमे कर ले। इसा के करूं मैं, जिसकी वजह तै आप मान लो मन्नै कि आपकी लुगाई हूं मैं? रास्ता पड़्या, आड़े तै इस तरह चल जा, जिस तरह आंधी में पानी की बोतल खाली हवा में जाया करे। जिस टाइम पे इस घर में आई थी ना, जब मेरे बाप ने एक बात कही थी, "बेटी, तन्नै आड़े तै डोली में बिठा के विदा करण लाग रहा हूँ, उस घर में तो तेरी अर्थी उठनी चाहिए।" अरे तो अर्थी उठवा ले। हाँ, तो मार दे ना, मार दे, दे दे गिट्टी में घूंटा मेरे। मैं क्यों दे दूं? घूंटा तन्नै दे राख्या म्हारे। अरे आई है जब तै जीना हराम कर राख्या म्हारा। मैं के करूं इसा जीना हराम करना है? मैं खुद घुट घुट के मरण लाग रही हूँ। सब किमे करते करांदे भी मेरी किसी के न्यू कोनी होंदी के हाँ, या भी इस घर की सदस्य है। थोड़ा प्यार ही तो मांगू, और के मांग्या मैंने? अरे चिल्लाओ ना मेरे कान में, जा किमे कर ले ना, तो ये दिन कोनी आवां रे। मैं लुगाई ए मान ल्यूं अर तन्नै, किमे कर्म की तो कोनी तू। बस दो आंसू टपकाने आवें, ये टपकवा ले कितने भी। पूरा कोई फिल्म की स्टोरी कोनी शूट करनी तन्नै कि ले भाई, इन्हें लेवांगे, हीरोइन है बहुत बढ़िया, रो के दिखा, शाबाश, बहुत बढ़िया। शर्म तो आवे कोनी थोड़ी बहुत। ले हर कदे किमे बहाना चाहिए मेरे धोरै बैठण नै, कदे किमे। हाँ तो पति है मेरा। अरे चुप! हो रहा है पति, देख ली पति पत्नी का प्यार घणा है। किमे एक बार कह दी ना आवे, मेरे धोरै ना आवे, उसके बाद ही बैठ बाहर बैठे चढ़ के तमाशा दिखा। सारा दिन किस किसी का सिर में दर्द करे राखे। के था रै यो? के था बाबू? मैं तेरे ते बूझूं के था? यो बहू कै सिर हो रहा था। तो के करूं उसने? आरती तार लूं उसकी? अरे तन्नै घर में ढंग तै रहणा आवे सै के ना आता? हैं? डेगी में सूमड़ा सा नीचे देखे, जवाब नहीं देता। तो के जवाब दूं बाबू? कोई बात भी होनी चाहिए जवाब देने की। मन्नै सारी सुनी सै, समझ गया? हाँ, तो अपनी खाल में रह ले। बाबू, मैं खाल में हूँ, और नाश तो सारा तमने कर रखा है, फिर नू कहोगे नू का है। कर दिया ना, ये भी घर में उस तरह रहेगा जिस तरह हम चाहेंगे, समझ बाबू, गया? मैं उस तरह करूंगा जो मेरा जी करेगा, ठीक है? क्योंकि थारे तरीका तै मैं रह लिया, छिक लिया मैं रह रह के। यही बात माँ तै कही थी, यही थारे तै कहूँ। तो सुन, रहेगा तो म्हारी मर्जी तै रहेगा, जिस तरह हम चाहेंगे उस तरह रहेगा। बहू की इज्जत करेगा घर में, और ना तो फिर मैं अपनी मर्जी पै आ गया ना, तो ना रे रे कर दूंगा। क्यां की इज्जत करूं उसकी? के उसमें इज्जत करना है? अरे तेरे में के है? मेरे में तो सब कुछ है बाबू। कुछ कोना तेरे में। के कोनी, मन्नै नू बताओ, या चीज कोनी तेरे भीतर? पढ़ा लिखा मैं ना हूँ, नौकरी में नहीं लाग रहा हूँ, अच्छा काम ना करता हूँ, ढंग तै नहीं कमा खाता हूँ, चमकै इसको। अरे संस्कार कोना तेरे में, तन्नै न्यू नहीं बेरा, क्यूकर माँ तै बोलना सै, क्यूकर बेबे तै बोलना सै, क्यूकर बाप तै बोलना सै, और क्यूकर बहू के साथ रहना सै। मन्नै बाबू सारा बेरा है। मेरे गैल बाबू बहस ना करो, क्यों मैं बड़ा ऊंचा बोलूंगा और ये पड़ोसी तमाशा देखेंगे। अरे तमाशा तो तन्नै घर का बना दिया, तन्नै पड़ोसियां के तमाशे की चिंता सै, जो घर में तन्नै खाड़ा खड़ा कर रखे, की चिंता कोन्या। तो यो खाड़ा बाबू किसके कारण खड़ा हो रहा है, उस चीज पर भी सोच विचार करो। सोच लिया, यो खाड़ा मेरे कारण खड़ा हो रहा है। और बेरा क्यों हो रहा है? कि न्यू कहा करें, जब बाप की जूती बेटे के पां में आ जा ना, तो बेटा नहीं दोस्त हो है। पर जिस दिन मन्नै जूती काढ ली, उस दिन तन्नै खूब बेरा पाट जाएगा, जो खाड़ा क्यूकर खड़ा हो रहा है। तमने करया फिर दोस्त वाला काम? सोचिए एक बार भी। हैं, रिश्ता कर दिया, वा अनपढ़ सिर पल्ले गेर दी। जब कोन सोची या बात कि यो मेरे दोस्त के बराबर है, एक बार पूछ तो लूं, बेटा पसंद सै, लायक सै या कोनी? ना, कोए मतलब ए कोनी। आपां ने कर दिया तो बस अपनी इसी तिसी कराओ जनता। तू बात सुन ले छोरे, आज के बाद जब घर में तेरी ऊंची आवाज मन्ने सुनी, बहू तै कुछ कहता सुना, तो तन्ने मैं बताऊंगा बाप के हो है, समझ गया? कोई बात कोनी बाबू, मारोगे ना, मार लियो। मन्ने जो करना है ना, मैं वो ही करूंगा। लास्ट बात या है बस, किम्मे कह लो चाहे। तो कभी बेरा कोन पट्टै सै ना, कितने ही मन में सोच लियो, अक म्हारी औलाद सेवा करेगी, मन मन वाए चांदड़ी लिकड़्या हो। तो छोरा देख ले, रात का जा रहा सै, मेरा तो कालजा भी चू चू करे, के बेरा कड़ै किमे खाया सै के ना। ओहो हो, बड़ा कालजा पाट रहा है बहू के बिना, हैं? कितना मर रहा है वो, वो नाग खा के भी जीमता रह जाएगा। वो सारे कुणबे ने लाग रहा खाण। के कहण लाग रहे हो भाई? ये कहण लाग रहे सो यो, मैं वो कहण लाग रहा हूँ जो तने सुना है। इसे क्यों बोलो हो? रात का जा रहा हो, रात ने कित पड़्या होगा? कितना मरे, खा के ने धक्के 5-4 दिन में आप आ जाएगा। उकी आदत गंदी हो रही है। रीना ए, ए रीना, चाय घूंट ल्या दे तेरे बाबू ने, ताता हो रहा। चाय घूंट ल्या दे बाबू ने। ले बाबू। ले बेटा। आए रीना। हाँ माँ। बेटी, वो विक्की तन्ने किमे कह के गया सै? ना माँ, आज तो पहले ही ना बता के गए, आज के न्यारे बता के जाऊंगी, मेरे ते कुछ ना कहियो। एक बात बता, तन्ने वो 9 महीने पेट में राख्या, पैदा करया, फिर सुसरे का गू मूत करया, फिर पाल पोस के ओड़ जोड़ करया, कदे तेरे ते बता के गया सै जो बहू ते बतावैगा? अरे बता के ते मेरे ते गया सै कि मन्ने उकी जिंदगी खराब कर दी। जा बेटी, कर ले काम। ये तो यह बात तो मैं पहले कहूँ, अब जिंदगी खराब करने की खबर, फिर ये के करया जा? कर राख्या सै, उकी जिंदगी खराब ना हो रही, वो हरामखोर म्हारी जिंदगी लाग रहा है ना। न्यू तो बता दे, न्यू कद ताईं चलेगा? कड़े काल का बासा हो, घर में टोटा ही बड़ा है। जब ताईं चलेगा ना, चलाऊंगा, और जब नहीं चलेगा, तो फिर दूसरा राह भी देखूंगा। बता दो जो। टाइम आण दे, सब किमे बताऊंगा। बापू, एक बात कहनी थी। हाँ भाई, बोल। बेरा तो ही है आपने, घर में क्या चल रहा है? बेरा है भाई। बापू, तन्ने बेरा तो है, पर न्यू नी बेरा अक इस बिघन की जड़ कौन है। कौन सै भाई? म्हारा तो कोई दुश्मन भी कोन्या। दुश्मन कोई बाहर का नहीं है बापू, दुश्मन अपने घर में ही पल रहे। अरे के कहण लाग रहे बेटा, कौन हो ऐसा? या जो सारी बिघन की जड़ चल रही है ना माँ, या थारी लाडली गोडली बेटी सुनीता का करा धरा है सारा। अरे वा के करेगी? वा के करेगी? हमने बेरा है वा के करेगी? वो जो अपने ससुराल ते यहाँ आ रही ना, वा न्यूए नहीं आ रही। हमने उनकी गलती निकाल ली थी ना ससुराल वालों की, पर उनकी गलती कोनी माँ, या जो सारी जड़ सै या तेरी बेटी सै। अरे जब किमे बतावेगा भी, तने खिचड़ी बना राखी इतनी देर तक, के गलती सै उसकी? बापू, मैंने अपने कानों ते सुनी है, भाई ने भड़कावे है भाभी के खिलाफ। और जब वो अड़े अपने बाप के घर ही नहीं टिक रही, वहां टिकती होगी? सुना, लगा तो मन्ने भी न्यू है कि जब तै सुनीता आई है ना, ना बटेऊ का कोई फोन फान आया, ना इनका परिवार का किसी का और का आया। इसी के लड़ाई होगी, अब आपसरी में फोन भी ना करे। ए सुनीता, ए छोरी, ए के सुणन लाग रहा हूँ मैं? के सुन लिया बाबू? हैं? के सुन लिया? तू एक काम कर छोरी, कुछ ना सुण्या तेरे बारे में, तू अपना बैग ठा और चुपचाप अपने सासरे डिग जा। के कहण लाग रहे हो बाबू? मैं बैग क्यों ठाऊं? मन्ने के कर दिया इसा? ए, तू और के करेगी इतै फालतू? हैं? ए, न्यू बता, भाण भाई न्यू सोचा करे, मेरा भाई सुख तै बसै, उका घर बसै, मेरा भाई भतीजा भतीजी हो, मैं उनने खिलाऊं, और तू अपने भाई का उजाड़न पे लाग रही। बाबू, इसा मन्ने कर के दिया, इसा नू तो बता दो एक बार। गलती तेरी कोन्या बेटी, गलती तो म्हारी सै। अक हम बेटी के मुंह में इतने आंधे हो गए, अक जो तन्ने कही, वो हमने मान ली। आंख बंद करके विश्वास करा तेरे ऊपर। ओ, इसा मन्ने कर के दिया, एक बार मेरी गलती तो बता द्यो, नुए बैग ठुआण लाग रहे मेरा। बाबू, मेरे समझ में ना आई, थम के कहना चाहो हो? ए, मेरे समझ में आ री सारी बात। मन्ने तो न्यू लागे है, अक इस बटेऊ की ना घणी सी गलती कोनी, सारा कसूर तेरा पावैगा। काम का तो तू हाथ लगावै कोनी। माँ, मैं सारा काम करया करती। फिर उरे के हो रहा है तेरे? तेरी भाभी ने गले लाके काम करवा दे, वो छोरा इतना कलेश करे, आए। वो एक मिनट भी ना बैठे। इते कोई न्यू बूझण आला हो, मैं खेत में तै आके परसों तेरे ते एक गिलास पाणी मांग्या, तू बैठी थी, के कही तन्ने, "भाभी, बाबू आ गया, पाणी दे दे।" क्यों, तेरा बाबू कोन्या मैं? हाँ? ए, तू जब अपने बाप ने पाणी नहीं दे सकती, उनके तन्ने नहीं मारी होगी ईंट भी। जै तू इसी काम करण आली होती ना, वो बटेऊ फोन करता, उड़े तो एक फोन नहीं आया उनका। बाबू, थमने लागे वा शरीफ, जब घर का काम नहीं करती वा ढंग तै, और भाई के कपड़े नहीं धोती, भाई की रोटी नहीं बनाती ढंग तै, तो के करांगे उसका? ए! खामखा की मेर आवै उसकी, इतनी बनी रहण दे बस। तू तो उसकी पैर की जुत्ती के बराबर भी कोनी नी। और मन्ने लागे है कि सारी आग है ना इसने लगा राखी है, ठीक है? यो लगावै है आले सुक्के। आग नहीं लगाई बेबे। तो तन्ने लगाई होगी शायद। के बताया तन्ने सच? जो तू कर रही है इस घर में। आए, घर में कोई इसा आदमी है जो तेरी आंख्यां में ना रड़कता? सै कोई इसा एक भी? मैं रड़कूं बाबू सारा घर क्यां का, और खास कर इसके। एक काम कर, चुपचाप डिग जा आड़े ती मेरी आंख्यां आगे तै, जा, चल भीतर। अरे एक काम करूं स्याणी, मैं जा सूं इके सासरे, इके सासरे आल्यां तै करके बात, अर इका कोकटा काट के आऊंगा, ठीक? ठीक सै, मैं भी तैयारी कर दी। या तो घर ने सुधरने ना दे। पहले छोरी आला बसावांगे, छोरे ने पाछे देखांगे। हाँ, छोरे आला तो बस जाएगा, म्हारे लायक बहू सै, समझा लेंगे अपनी ने। भाई, इसी कोई बात कोना, मैं दाऊ ठीक सूं, तन्ने न्यू लागे है। लाडो, मन्ने तेरी बात से बेरा पट रहा है। वो तो भाई कल का ना थोड़ा बुखार सा हो रहा है, सिर में दर्द था, ज्यां मारे तन्ने लागता होगा, बाकी इसी कोई बात कोनी। देख, झूठ बोलण भी लाग रही है, अर तन्ने बोलणी भी ना आई, है ने? बोले बुखार था, थोड़ा सिर में दर्द था। लाडो, मन्ने बेरा सै, तेरे धोळे पल्या बढ़्या हूँ, मैं सारी जाणू सूं। जो बात सै ना, मन्ने बता दे, लुकावै ना। तो लुकाऊंगी क्यों और किस तै लुकाऊंगी भाई? किमे बात होए तो थारे तै ना बताऊं है। देख रे। बेबे, न्यू कहा करें, ठप्पा करे खराबा। जब कोई इसी कुसी बात हो ना, तो मन्ने बता दिए। ना, ना, इसी कोई बात कोनी भाई। अर घरां में छोटी मोटी कहा सुनी तो होती रहा करे। इब इसका मतलब यो थोड़ी हो है, अगर मेरी गेला मेरे सासरे में किमे छोटी मोटी बात हो रही है तो मैं ठा के न अपने पीहर में बता दूंगी। ये संस्कार तो कोनी दिए ना माँ बाबू ने। सही, या बात तो मैं भी कोनी कहूँ। तो बस तू ठा के झोला घर ने आ जा। अगर किमे बात भी है तो भाई वा मेरे ते सुलझेगी, तम के करोगे उसमें? ए, मैं तो न्यू कहूँ, देख, किमे दुख तकलीफ हो ना, एक बार फोन कर दिए, तन्ने खड़्या पाऊंगा। ठीक सै, बाकी तेरे भाई तै किमे बात लुकोइए ना बस। कुछ ना लुकोती भाई, अर तन्ने बेरा है, मेरे सासू ससुरे कितने कामल हैं, क्यां की दिक्कत ना होण देते मन्ने। मेरा दुख होवे ना, मेरे बराबर में आके खड़े हो जा हैं। चलो ले, अच्छी बात है, तन्ने भले कर्म कर राखे थे पाछले जन्म में, तो ये सासू ससुरे मिले हैं। हाँ, या तो मैं भी सोचा करूँ भाई। बाकी तो मेरी घणी सोच ना करया करो, ठीक सै? किमे बात होगी ना तो मैं आपे फोन कर लूंगी। के करां, सोच तो करणी पड़े है। ये घर खाली खाली हो रहा सै। हाँ। ये बाबू सै बाहर बैठ जा सै, माँ मामा के जा रही सै। कोई बात कोना भाई, आ जाएगी माँ एक दो दिन में। और मैं दाऊ ठीक सूं, बाबू ने भी बता दिए और माँ ने भी। अच्छा, कद आओगी फिर? इब्बे तो कोनी भाई, तन्ने बेरा ही है, घरां का काम घणा है, भैंस है ना, वा मेरे हाथ है, किसे ने दूध दाध ना देती वा, तो ज्यां मारे वा नाटेगी ना जद आऊंगी भाई पक्का। ठीक सै भाई, तेरा घर लाग्या, क्यां ने संभाला थी हमने। ना आऊंगी बीरा, इसी कोई बात कोनी। अच्छा, वो मेरी सासू बोलै है, फेर करूँ बात तेरे तै? हाँ, ठीक सै। के बताती भी ना, दुख के है, और बता के मिल भी के जाता, इन दोनों कौन सा समाधान है, मैं कहीं और दुखी हो जाती।